नमस्कार दोस्तों, मैं डॉक्टर पुनीत सोनकर अउ आप मन बने रहो उतलंघा न्यूज़ म। एकर सोशल मीडिया सेगमेंट के तहत हमन दिखाथन छत्तीसगढ़ के बहुत सारा विरासत ला, अउ उही एक विरासत हरे दामाखेड़ा, दामाखेड़ा के कबीर धाम। ये कबीर जी के अनुयायी मन के लिए बहुत बड़े संगम स्थल हे। ये पड़थे, आप ला बता देथन कि बलौदाबाजार भाटापारा जिला में पड़थे अउ रायपुर ले करीब 70 किलोमीटर के दूरिया म हावे। इहाँ रुके खाए के जम्मो व्यवस्था हे। जो कबीर जी ला मानथे, ओकर अनुयायी मन के लिए यहाँ बहुत बड़े-बड़े धर्मशाला बने हुए हे अउ यहाँ मेला भी भरत हे। ये जगह के बारे में खासियत हे कि 100 साल पहली कबीर जी के 12वां वंशज अग्रदास जी ह ये जगह ला बसाए हे, वो आए रहिस हे। ओकर कारण यहाँ आज भी मठ जो बने हुए हे, ओकर समाधि स्थल हे। अउ समाधि स्थल में आप मन देखो कि पूरा गुरु मन के लाइन से समाधि बने हुए। आज भी ये वंशावली में काम करथे। आज के गुरु गद्दी आसीन हे प्रकाश मुनि साहब हे, जेन ये जगह ला देखत हे, संभालत हे। तो दामाखेड़ा में प्रसिद्धि कबीर भजन, कबीर पंथ के लिए हे अउ कबीर के मानने वाला मन के लिए कबीर के गुरु गद्दी के नाम से बहुत फेमस हे, प्रसिद्धि हे। दामाखेड़ा छत्तीसगढ़ के जिला बलौदाबाजार भाटापारा म कबीर पंथी मन के एक तीर्थ स्थल हवय। यह रायपुर बिलासपुर सड़क मार्ग म सिमगा से 10 किलोमीटर के दूरी म स्थित एक छोटकिन गांव हवय। ये जगह ला कबीरहा मन के आस्था के सबले बड़े केंद्र कहे जाथे। इहाँ देश दुनिया के जम्मो श्रद्धालु मन ह दर्शन करे बर आथे। हम बूंदी राजस्थान से हैं और हमारे सतगुरु के आदेश से, उन्हीं की दया से हम 2011 से, 10-11 से रोटी भंडार में सेवा का कार्यक्रम, सेवा दे रहे हैं और पूर्ण जिम्मेदारी के साथ हम सेवा देते हैं। और हम लोग तो निभाते हैं, हमारे सतगुरु ही करते हैं सब कुछ। सभी कबीर पंथियों के सहयोग से रोटी भंडार में हम सेवा देते हैं और उन्हीं की दया से होता है। हम लोग तो निभाते खाली, उन्हीं के कृपा से हमारा रोटी भंडार संपन्न होता है। अइसन घलो माने जाथे कि आज से 100 साल पहिली इहाँ कबीर पंथ के 12वां गुरु, गुरु अग्रदास स्वामी के द्वारा कबीर मठ के स्थापना करे गे रिहिस। ए समाधि स्थल के पासे म कबीर कुटिया अउ भवन के निर्माण करे गे हवय। एमा कविता, दोहा अउ चौपाई मन ला बहुतेच कलात्मक रूप में लिखे गे हे। छत्तीसगढ़ म कई स्थान म कबीर के आश्रम हवय, फेर दामाखेड़ा के कबीर आश्रम ला प्रमुख माने गे हे। ए पवित्र आश्रम ले जम्मो आश्रम के गतिविधि ह संचालित होथे। संत कबीर जी ला मानने वाला मन ह हमेशा एमे मेला भरात रथे अउ मेला में हमेशा भीड़ बने रथे। आज भी गुरु गद्दी परंपरा हे। आज भी यहाँ के जो गुरु हे प्रकाश मुनि साहब अउ ओकर आने वाला पीढ़ी मन ह कंटिन्यू एला वंशज ला मन ह बना के रखे हे। जइसे आप मन ला बता देथन संगी हो कि ये दामाखेड़ा प्रसिद्ध कबीर के लिए तो है ही, संगे संग एक सौहार्द, मतलब भगवान ला मानने वाला, नहीं मानने वाला, एक अलग ही पंथ के बारे में बताथे। अउ यहाँ के पूजा पाठ विधि विधान भी एक अलग ही हे। ये समाधि स्थल म अभी आप मन ला जइसे दिखाएन कि गुरु मन के जतका समाधि स्थल हे, ओला यहाँ स्थापित करे गे हे। कबीर जी के एक मंदिर के रूप में निर्माण करे गे हे। ओकर स्पेशली एक झंडा के पताका के रूप में फहराए बर सफेद कलर के एक स्तंभ भी बनाए गे हे। अउ चारों मुड़ा ला आप देखो तो यहाँ नारियल, पान, अगरबत्ती के संग पूजा करने वाला मनखे मन के हमेशा तादाद अउ भीड़ बने रथे। कबीर पंथ म चौका आरती के बहुत महत्व होथे। इही गुरु पूजा विधान हे। चौका आरती भारत के प्राचीन परंपरा हे। एकर सब्बो गतिविधि मन ह इही आश्रम से संचालित होथे। समाधि मंदिर म कबीर साहब के जीवनी ला बहुत ही मनमोहक अउ कलात्मक ढंग से दीवार म नक्काशी करके उकेरे गे हे। कबीर साहब के प्रकट स्थल दामाखेड़ा के जियत झांकी ला देखे बर श्रद्धालु मन पूरा दुनिया से इहाँ तक आथे। समाधि मंदिर के बीच म वंश गुरु उग्रनाथ अउ गुरु माता के समाधि हवय। कबीर पंथ के प्रथम वंश गुरु मुक्तामणि नाम साहब के मंदिर भी इहाँ बने हे, जेखर ठीक सामने कबीर पंथ के प्रतीक सफेद ध्वज ह संगमरमर के चबूतरा म लहरात रहिथे। श्रद्धालु मन ह इहाँ आके पूरा श्रद्धा भक्ति के साथ माथा टेक के आशीष पाथे। पंथ अउ अनुयायी मन बर बने ये तीर्थ ह विश्व प्रसिद्ध हे। अगर आप मन एकर दर्शन ला नइ करे होहू, त ये अलौकिक आनंद जल्दी से जल्दी लिए जाना चाही। अउ समाधि स्थल में आप मन देखो कि पूरा गुरु मन के लाइन से समाधि बने हुए। आज भी ये वंशावली में काम करथे। आज के गुरु गद्दी आसीन हे प्रकाश मुनि साहब हे, जेन ये जगह ला देखत हे, संभालत हे। तो दामाखेड़ा में प्रसिद्धि कबीर भजन, कबीर पंथ के लिए हे अउ कबीर के मानने वाला मन के लिए। त आप सब झन बने रहो हमर चैनल म अउ देखत रहो नवा नवा जानकारी। उतलंघा न्यूज़ के सोशल मीडिया सेगमेंट में छत्तीसगढ़ के धरोहर के तहत आप मन ला दिखान आज दामाखेड़ा। कैसे लगिस, का लगिस, आप मन के राय विचार हमन जरूर जानना चाहबो संगी हो। तेकर सेती आप मन हमन ला लाइक और सब्सक्राइब करो, संग में अपन नीचे में कमेंट्स में बताओ कि दामाखेड़ा के बारे में अउ का जानना चाहत रहो या का चीज़ है जेला वो हम आप ला जानकारी प्रस्तुत करन, एकरो बारे में भी अपन अपन राय प्रस्तुत करत रहो। तो हमन ला दो विदा, जय जोहार, जय राम संगी जी। उतलंघा न्यूज़, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज़ चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के The Morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज़ के रंधनी, the gourmet, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज़ के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज़ के the prologue Kotkar, बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।